बसर जे एक्सपोर्ट ते पाबंदी ख़िलाफ़ु सिंध आबादगार इताद जे सॾ ते बसर जी ॿोलियुनि खे रोड ते रखी अहद चाह जी मुज़ाहिरो कयो वियो इन मौक़े ते सिंध आबादगार इताद जे ज़िले सदर अब्दु रहीम दर सलीम गंभो सदीक लुंड मुर्तदा शाह मोहम्मद यूसुफ मेमर ग़ुलाम अकबर ऐं ॿियनि जी अॻुवाणी में मीरपुर ख़ासि हैदराबाद रोड ते एतिजाज जो मुज़ाहिरो कयो वियो आबादगारनि अॻुवाणी जो चवण हो त सिंध जे आबादगारनि सां हर भेरे नाइंसाफ़ी थींदी आहे ऐं हिन भेरे जॾहिं सिंध में बसर जो बंपर फसल लथो आहे तॾहिं वफ़ाक़ी सरकार बसर जे एक्सपोर्ट ते पाबंदी हणी है। सिंध जे आबादगारनि ते ज़ुल्म कयो आहे हिकु एक तरफ़ एक्सपोर्ट ते पाबंदी तरफ़ वरी ईरान ऐं अफगानिस्तान मां बसरु घुराए नुक़सानु ॾिनो पियो वञे आबादगारनि मूजिब में हज़ारे एकड़नि ते बसर जो फ़सुलु पोखियलु आहे जेकॾहिं एक्सपोर्ट बाबति वफ़ाक़ी सरकार को कदम न खयो त आबादगारनि खे अरबे रुपियनि जो नुक़सानु थींदो कैमरामैन सजाद सेफ सां गॾु ज़ुल्फकार जरवाज़ ऑनलाइन इंडस्ट्री वीक